आ गई बाबा, बस 2 मिनट वेट करो। आए, कित जा रही है तू? कॉलेज में। ये कपड़े पहर के? हाँ तो के कमी है इन कपड़्यां में? कमी है, कमी है, गात दिखण लाग रहा तेरा पूरा। मेरी छोरी चाहे किमे पहरू, तू कुण सी है टोकण आली, तीसरी तेलण? मैं तीसरी तेलण, इसकी भाण, इसका अच्छा बुरा सोचण का मेरा हक सै। सही कह है, तू है किसकी गौर करण आली? सोच तू एक बार, मैं बताऊं तने। यो आधा गात उघाड़ा दिखे तेरा। माँ, माँ! माँ! माँ, भाजैगी कड़े? ना, माँ ले। माँ। ना। माँ। माँ। फिर बोलेगी। बावली हो रही है के? मार दे मन्ने इसने। तू डंडा छोड़। क्यों बेहूदी हो रही है? बेहूदी तो या हो रही है। अरे ओड़ सुवासण छोरी पे और गली में ठाण ला रही तू। बाबू, या उल्टी बोले थी, इकी जबान तो डटती कोन्या। मन्ने के तेरे ते गाळ दी थी? बाबू, देखिए किसे कपड़े पहर रही है या। तू फेर ना बोले, तोड़ दूं तेरा हूंड ने। के गलत बोला है? यो तेरा पहनावा है। ओहो बाबू, तो कॉलेज में इसे कपड़े पहरे जाया करें? तू भी इसकी पैड़ा चालेगा के? पहरेगी मेरी बेटी तो लत्ते। चुप हो जा और घर नै हो, लत्ते बदल, घर नै हो ले। कोनी जा, इन्हें लत्ते में जागी। बोले। तू भी आगे नै हो। शर्म तो आंदी कोनी जावेगी। परे ले ले। घर का हो। घर नै हो ले। आजा घर में। तू हाथ ला के दिखाइए इसका। बड़ा तो उस घर में हैगी। आजा बेटी, देख। माँ, छो में आओगी बाबू। छो में, छो में कोनी, तेरे गट्टां ने जांगड़ूंगी। तू आगे नै हो लेगी कि नहीं? माँ। के गोली लाग रही तेरे? मेरे पे गलती हो गई, अब मारिए ना, मैं कुछ भी कोनी कहूँ बेबे ते। की तू है? घणा बोलना रहा कितने? घणी जबान लिकड़ रही है इसकी। ये पकड़ लत्ते, आज पीछे तू मेरी छोरी के लत्ते पहरेगी पुराणे। ठीक सै माँ, पहर लूंगी, खूब राजी हो गए। तू दुखी कोनी होई के? मेरी माँ ने तेरे ते उतरे होड़ कपड़े दिए और तू हंसण लाग रही है। दुखी क्यों होणा? मैं तो किस्मत आली हूँ जो भगवान ने मेरे ते तेरी जैसी भाण दी। और उन ते बूझ के देख जो अनाथ है, जिनके तो भाण भाई भी कोन्या। इब तो शुरुआत सै, आगा आगा देख तेरा गेल्या के होगा। मैं तो तन्ने दुखी देखणा चाहूँ सूं। तो कोई बात ना माँ, हंस लेण दे, थोड़े दिन की हंसी है, बाद में तो इसने रोणा ए है, है ना बेबे? माँ, माँ शब्द ना बहुत बड़ा होवे है, अर तन्ने मेरे जो मारी है ना, वो मार कोन्या, आशीर्वाद है तेरा। अर रही बात इन कपड़्यां की, यो तो इस परिवार का साया है, अर अपणी खुद किस्मत है मेरी, जे कपड़े मैं पहरूं बेबे के उतरे ओड़े। सीख किमे इसतै, देख कितना अच्छा सोचा है, और तू हमेशा इसके लिए दुर्व्यवहार करे है। ओहो, एक और आ गया ज्ञानी। इतना ज्ञान की जरूरत ना है। तो दोनों अपनी बेटी है, क्यों फर्क करण लाग रही है तू? बाबू, या कोनी, मैं हूँ। इसकी बेटी या सै, तू कोनी। ये तो भेदभाव खुद करे है। मैं फर्क कोनी मानदा, यो फर्क तन्ने गेर रखा है। बाबू, माँ भी फर्क कोनी करे। माँ की तो डांट फटकार एक प्यार सै, है ना माँ? कितने डोंडरे आई है। बेकार किते की। बेटी, मन्ने बेरा है, तन्ने दोनों मिलके दुखी करे हैं, अर मेरा जी दुख पावे है। मैं दुखी कोन्या बाबू, बस किते ना किते नू लागे ये भी मन्ने समझावे है। हद से ज्यादा बढ़ना भी इंसान का गलत होया करे। बेटी, जिस ती समझाणा चाहिए ना, उस ती कोनी समझांदी या। वा भी अपणी जगह ठीक सै, छोटी है अभी, समझ कोन्या उसमें। ठीक सै बाबू, ये कपड़ा रख दूं मैं। चाचा राम राम। राम राम भाई राजेश। के बात, राम राम में लेट ली, चिंता में लागो हो? राजेश, चिंता तो सच्ची है भाई। दो छोरी है मेरे अर दोनों सुवासण हो रही है। रिश्ता देखदा हांडू हूँ, कोई ढंग का छोरा है कोनी मिलदा। चाचा, दो तो सै कोनी, एक छोरा तो मेरे ध्यान में है, बढ़िया जमीन आव है, अर जमा ऐब सै कोनी छोरे में किमे भी। तो भाई एक बता दे, एक छोरी का रिश्ता कर लेंगे। तो परसों आ जाइए, छोरा भी दिखा दूंगा और परिवार तै मिला दूंगा। ठीक सै भाई। ठीक। दिव्या पे इस घर में घणे अत्याचार होण लाग रहे हैं। दिव्या खातर मैंने छोरा देख्या है, तावळा तावळा उसका ब्याह करूंगा। किसा छोरा? छोरा बढ़िया है, 10 किल्ले आव है और एक नंबर का ब्योंत सै अगले का। तो ये रिश्ता दिव्या का नहीं, गुंजन का होवैगा, जो छोरा तू देख के आया है, उसकै गेल्या। दिव्या की जिंदगी में जब भी कुछ अच्छा होणा हो, तू बीच में टांग अड़ावै है। अरे जिसके किस्मत में जो हो ना, वो ही मिल्या करै। दिव्या की किस्मत करमदाता मैं हूँ, जो मैं लिखूंगी ना, वो ही लिख्या जागा। इब तो तू एक काम कर, गुंजन का रिश्ता कर उस छोरे गेल्या, जो तन्नै देख राख्या है। के बोलण लाग रही है तू? मैं सही बोलण लाग रही हूँ। तो यो रिश्ता तो दिव्या का हक का है, गुंजन तै क्यों देण लाग रही है? जितना कहूँ ना, उतना कर ले। रिश्ते ठाड्यां के होया करैं। अर तन्नै वा सुणी कोनी कहावत, जिसकी लाठी उसकी म्हैस। तू हो री है बावली, एक बात तन्नै बताऊं, जो कर्म तू करण लाग रही है ना, उनका हिसाब आड़ै होगा। हिसाब होगा जब देखी जागी, इब जो काम कही है वो कर ले। जा, खड़े हो ले, मेरा दिमाग ना खराब करै। हाँ, बोलो ना चौधरी साहब, के बात होगी? थोड़ी सी दिक्कत है जी। दिक्कत है? क्यां की? बड़ली छोरी का रिश्ता कोनी करदे, छोटली का कर देंगे उसकी जगह पे। फिर चौधरी साहब, इसमें माड़ा मन क्यों करो हो? इब्बे के थारी छोरी नै हम देखण गए थे, अक उसके सिर पै हाथ धर के आए थे। कोई बात कोना, हमनै कोई दिक्कत कोना, चाहे छोटी हो चाहे बड्डी, बस म्हारे छोरे गेल जोट मिलनी चाहिए। जोट की ही है, जमा न्यू लागैगी, राम सीता खड़े हैं। हाँ, घणा अंतर कोनी, 1 साल का अंतर है दोनों में। वो जब कोई बात कोना, राजेश नै कह दी, मन्नै मान ली। आप बता दियो किस दिन आणा है, आके पुचकार जावांगे। ठीक सै जी। आ जाओ, चाय पाणी पी लो। गुंजन जी, एक बात बताऊं आपनै? हाँ। मेरै माँ तो सै कोनी, अर मेरे बाप नै मैं बड़ा तकलीफां तै पाळ्या हूँ। अर जो ये साम्राज्य खड़ा कर राख्या है, यो मेहनत का है। इसनै आप खूब संभालियो, या जिम्मेदारी आगी आप पै। आप चिंता ना करो, मैं इस घर का बहुत ख्याल रखूंगी और आपका भी। चलो, धन्यवाद। रोटी राटी खा ली आपने? रोटी तो पड़ोस आली भाभी खुआ गई थी, इब थक रही हूँ, आराम करणा चाहूँ। अर 2 घंटे पाछे फेर फेरे मोड़न भी तो जाणा है। कोई बात कोनी गुंजन जी, थम आराम कर ल्यो, मैं इतने बाहर बैठ्या हूँ, मामा धोरै। मैं समझूं हूँ, जिब माँ बाप बेटी नै पाळै है ना, अर इतने साल राखै है, तो उस बेटी तै बहुत भुलाणा हो है मुश्किल तै। थारे घर के की याद आवै है, थामनै मैं फेर मिला ल्याऊंगा, दो चार बार थम आओ जाओगे, इस घर में मोह हो ज्यागा, फेर दिक्कत कोनी आवैगी। बाबू। वो थारी बोड़िया नै मिला ल्याऊं मैं, जा आऊं। हाँ, ठीक सै हो आ। फिर एक बार 10,000 रुपये दो ना। अच्छा, सालियां खातर छल्ले लेके जाओगा तू, हैं? ये तो रस्म हो बाबू, पूरी तो करनी ही पड़ेंगी। वा बात तो ठीक सै, पर जो वार फेर होई थी, वे रुपये कड़ै गए? सासू नै भी तो टीका करया था। बाबू, तम भी उल्टी बात करो हो। ये यार दोस्त आए हैं, एक गुट्टी सुट्टी का खर्चा भी हो है, घणे पीसे लाग रहे हैं, मजाक ना करो, तावले दे दो। ये ब्याह हो गया तेरा, थोड़ी जिम्मेदारी समझ्या कर, ठीक सै? जितने बाबू का सिर के ऊपर हाथ सै ना, इतना मैं जिम्मेदारी कोनी समझूं जी, कितनी ही कह ल्यो। ले, टाइम सिर आइए, ठीक सै? हाँ, बस नू ला लो भाई, 2-3 घंटे तो लग गए हैं, अगले रोटी राटी खुआऊंगे, फिर तो उल्टा आऊंगा। फल फ्रूट ले जाइए, मिठाई ले जाइए, हैं? ठीक, ठीक सै। ठीक सै।